असांजा डॉक्टर संतोष शिव कुमार खत्री जी आहिनि, जेके धुलिया जा आहिनि। धुलिया सां मुंहिंजो नातो ईअं आहे त मुंहिंजो फादर जेको सिविल इंजीनियर हो, तंहिं उते मिल्क डेयरी ठाही हुई। भले पासे में न आहे, मूं ॿुधो थोरो परते आहे, त धुलिया मूंखे शब्द ॾाढो वणंदो आहे। ऐं असांजा शिव कुमार सॉरी संतोष जी ऐं डॉक्टर संतोष जी, उहे धुलिया वासी आहिनि। त महाराष्ट्र जे शहर धुलिया वासी डॉक्टर संतोष शिव कुमार खत्री जी सिंधीअ जे यानी कि सिंधी लैंग्वेज में एमए सां गॾु पॉलिटिकल साइंस में डॉक्टरेट करे असिस्टेंट प्रोफेसर ऐं हेड ऑफ द डिपार्टमेंट ऑफ पॉलिटिकल साइंस रहिया। ऐं ॿई हुननि गॾोगॾु कयो। दिल्लीअ जे NCPSL सां बि हू जुड़ियल रहिया आहिनि। महाराष्ट्र ऐं राजस्थान में ही PhD जा गाइड बि आहिनि। लेखक सां गॾोगॾु तर्जुमेकार यानी कि ट्रांसलेटर, सिंधीअ में उनखे तर्जुमेकार चवंदा आहिनि। ऐं पेपर बि पढ़ंदा आहिनि। पेपर पढ़ंदा बि आहिनि, पेपर सेट बि कंदा आहिनि। PhD जा पेपर हू ई सेट कंदा आहिनि। खैर पेपर त न हूंदा, पर असांखे गाइडेंस ॾाढी सुठी ॾींदा आहिनि सभिनी खे। घणनि ई संस्थाउनि सां प्रेसिडेंट, सेक्रेटरी ऐं उन्हनि जा केतिरनि जा पायो विझंदड़ बि आहिनि। हिननि टीवी ते धुलिया जे चालीहे खे लाइव प्रोग्राम में ॾेखारियो हो, जंहिंजी ॾाढी वाह वाह थी हुई ऐं संदन खे एतिरियूं मुबारकूं आयूं हुयूं इन प्रोग्राम जूं, जो पुछो ई न। इन्हनि खे अवार्ड बि मिलिया, सर्टिफिकेट बि मिलिया ऐं हिननि खे सम्मान बि तमामु घणा मिलिया। अहिड़ा आहिनि असांजा अॼु जा वरी उहे ई पढ़ाईअ जा, यानी कि असांजी बीना बि पढ़ाईअ जा हुआ, असांजी शबनम जी बि पढ़ाईअ में हुआ, ऐं असांजा हाणे संतोष कुमार, उनखे मां छा चवंदसि, खत्री। असांजा ॿिया संतोष कुमार बि अचण वारा आहिनि, जे मोटवानी जयपुर वारा। पर हाणे असीं उनवासी धुलिया वासी संतोष शिव कुमार खत्री जी खे साईं जय झूलेलाल, तव्हांजो स्वागत आहे असांजे हिन एपिसोड जो। हाणे तव्हां खां ॿुधंदासीं। जय झूलेलाल चंदा भेण। मां सभिनि खां पहिरियों दिली वाधायूं ॾींदुसि आनंद जी मनवाणी ऐं अव्हां खे, त अव्हां हिकु बहितरीन प्रोग्राम सॼे हिंदुस्तान जे सिंधियुनि लाइ खणी आया आहियो, हिंद में सिंध। पर उन खां वधीक मूंखे ख़ुशी हिन ॻाल्हि जी आहे त अॼु हिन प्रोग्राम में तव्हां अर्श ऐं फर्श खे गॾु कयो आहे। अर्श असांजी वीना संगी, अर्श असांजी पूना वाला ऐं फर्श मां, जेके अॼु गॾु थिया आहियूं। फेसबुक ते निरंतर इन्हनि सां पिक्चर थींदो रहंदो हुयो। पूनावाला खे मां निरंतर कमेंट्स ॾींदो रहंदो आहियां। वीना श्रृंगी खे मां जंहिं टाइम रिसर्च करे रहियो मां सिंधी कम्युनिटी ते, तंहिं टाइम वीना श्रृंगी जा कुझु बुक्स मां रेफर कया हुया। त उन लिहाज़ खां हिकु वॾी ख़ुशी आहे मूंखे कि तव्हां अहिड़े प्रोग्राम में मूंखे सॾु कयो आहे कि जिते मुंहिंजा आइडियल्स मुंहिंजे साम्हूं वेठा आहिनि। मां जनवरी खां फुलवाड़ी नाले जी हिकु मैगज़ीन आहे असांजी, पहिरियों निकिरंदी हुई, ऐं हाणे असीं नागपुर खां जनवरी 2021 खां ई मैगज़ीन कढी रहिया आहियूं, जेकी देवनागरी सिंधीअ में निरंतर निकिरे थी। ऐं उन में मां एडिटोरियल चीफ एडिटोरियल आहियां, ऐं उन में असां संपादकीय मां लिखंदो आहियां, गॾोगॾु पंहिंजो आर्टिकल सिंधी समाज ते ऐं कल्चर ते लिखण जी कोशिशि कंदो आहियां। गॾोगॾु मां कविताऊं बि कंदो आहियां। उन में लॻभॻि अॼु ताईं मुंहिंजी हर हिकु एपिसोड में हिकु पोयम कविता अची चुकी आहे। फुलवाड़ी नाले जी मैगज़ीन जो एडिटोरियल हुअण सां गॾोगॾु असां हिकु अखंड सिंधी सेवा फाउंडेशन बर्पा कई आहे, जेकी सिंधी समाज में जागृति आणण जी कोशिशि कंदी, ख़ासि करे उन्हनि क्षेत्रनि में जिन क्षेत्रनि में अॼु ताईं समाज में जागृति आणण जी कोशिशि न कई वई आहे। उहा कोशिशि हेल्थ सेक्टर में आहे, उहा कोशिशि लॉ सेक्टर में आहे, उहा कोशिशि इन टैक्स क्षेत्र में आहे, उहा कोशिशि योगा क्षेत्र में आहे। असांजी भेण शोभा भागिया अव्हांजे एपिसोड में अची वई आहे फाउंडेशन जी, जेका योगा जे क्षेत्र में निरंतर कोशिशूं करे रही आहे सिंधी समाज में जागृति आणण जी। मां डॉक्टर मीट्स विथ डॉक्टर संतोष खत्री नाले जो एपिसोड निरंतर ॾेई रहियो आहियां उन तरफ़ां,
कि असां समाज में हेल्थ जे क्षेत्र में असांजी सिंधी समाज खे अॻिरो बणायूं। त अहिड़ा चङा कम असीं करे रहिया आहियूं। ऐं मां जेकी PhD कई आहे उहा पॉलिटिकल विषय जेको आहे सिंधी समाज जो राजनीतिक विकास, राजनीतिक पार्टिसिपेशन ऐं राजनीतिक सोशलाइजेशन, इन टिनि कंसेप्ट खे खणी मां PhD कई आहे। ऐं अव्हांजो जेको प्रोजेक्ट आहे हिंद में सिंध, उहो किथे न किथे पॉलिटिकली अटैचमेंट सां गॾु मां उनखे ॾिसणु चाहींदुसि, छो जो पॉलिटिकल साइंस जो स्टूडेंट आहियां, राजनीति शास्त्र जो स्टूडेंट आहियां। उन लिहाज़ खां मां अव्हांजे प्रोजेक्ट खे आइडियलिज़म ऐं रियलिज़म जे विच में रखंदुसि। असांजो आइडियलिज़म आहे कि असांजो हिंद में सिंध ठहणु खपे, ऐं उन लिहाज़ खां अवी कोशिशि करे रहिया आहियूं। ऐं उहा कोशिशि अॼु खां न हली रही आहे। अव्हां अॼु हिन प्रक्रिया में आहियो, पर दादा प्रताप राय खां हीअ प्रक्रिया शुरू थी, विच में बंदि थी वई। 1990 में असांजा चङा साहित्यकार गॾु थिया, जंहिंमें तव्हां मोती प्रकाश खे ॻणींदा, जंहिंमें तव्हां लक्ष्मी खिलवाणी जन खे वठी आया हुया, साहिब बिजाणी आहिनि, सतीश रोहिड़ा आहिनि। इन्हनि 1990 जे दशक में पूना मां शुरूआत कई कि असां वापसि आदिपुर ऐं गांधीधाम में वञी करे हिकु सिंध ठाहियूं। छो जो बनी नाले जो शहर आहे जिते असांजा चङा साहित्यकार विया आहिनि कच्छ में, जिन उते सिंध ॾिसण जी कोशिशि कई। ऐं उन लिहाज़ खां असीं गांधीधाम खां वठी वेंदे बनीअ ताईं हिकु सिंध बर्पा करण जी कोशिशि उन वक़्तु कई। पर उन टाइम रियलिज़म जेको चऊं असां रियलिज़म उहो न अची सघियो, छो जो चङा रिटायर्ड माण्हू उते विया। पर यंग मां उन जनरेशन खे रिप्रेज़ेंट कयां थो पियो, जेकी जनरेशन 1970 खां पोइ भारत में आई आहे। ऐं इंदिरा पूनावाला ऐं वीना श्रृंगी ही 1970 खां पहिरियों जा, या तव्हां थिया या आनंद जी थिया, 1970 खां पहिरियों जेको दशक हुया, जेके पहिरियों हुया, उन्हनि खे अवां रिप्रेज़ेंट कयो था। ऐं 1970 खां पहिरियों जावल ऐं 1970 खां पोइ जावल, ऐं हाणे 2000 खां पोइ जावल, असां टे जनरेशन खे अगरि कंपेयर कंदासीं त टिनी जा वीचार अलॻि अलॻि आहिनि। सभिनी खे सिंध प्यारी आहे। मां जॾहिं मुंहिंजे कॉलेज में पढ़ाईंदो आहियां तॾहिं मूंखे चवंदा आहिनि कि सिंध अगरि हिंद में अची वई, सिंधु देश सिंध अगरि हिंद में अची वई, त मुंहिंजा जेके प्रोफेसर्स आहिनि मूंखे चवंदा आहिनि पहिरियों गवर्नर तोखे कंदुसि। मां गवर्नर थियण लाइ तयारु आहियां, पर छा मां घर छॾण लाइ तयारु आहियां? 1970 खां पोइ वारनि जी ॻाल्हि थो कयां मां। सिंध प्यारी आहे, सिंध में को डाउट न आहे, सिंध प्यारी आहे, सिंधियत प्यारी आहे, सिंधी भाषा प्यारी आहे। पर छा मां पंहिंजी जॻह जिते मां रवां थो पियो उहा छॾण लाइ तयारु आहियां छा? त हिन करे सिंधुलिज़म, जंहिंखे असां सिंधियतवाद चवंदा आहियूं, सिंधियत ही अखर अलॻि आहे, मां सिंधुलिज़म जी हिते टॉप टू बॉटम असां सक्रिय कयो आहे। छा वीना श्रृंगी दीदीअ में सिंधुलिज़म आहे, आनंद मनवाणी जन में सिंधुलिज़म आहे, मूं में सिंधुलिज़म आहे, छो जो मां सामाजिक कार्यकर्ता आहियां, मां समाज जी सेवा करे रहियो आहियां। पर जेको ग्राउंड लेवल ते सिंधी बिज़नेसमैन आहे, सिंधी व्यापारी आहे, में उहा सिंधुलिज़म आहे छा कि हू सिंधियत लाइ, सिंधी भाषा लाइ पंहिंजो घर परिवार छॾींदी? इहो हिकु वॾो क्वेश्चन आहे। उन खां अलावा ॿी हिकु वॾी ॻाल्हि जेकी मां पॉलिटिकल साइंस जो स्टूडेंट करे मां वीचार कंदो आहियां, पॉलिटिकल मेंटेलिटी ऐं पॉलिटिकल लीडरशिप, इन्हनि ॿिनि शयुनि ते ॾाढो वॾो दारोमदार आहे कि असां सिंध प्रांत हिंदुस्तान में ठाहे सघूं था छा। लीडरशिप, मां अगरि लाल कृष्ण आडवाणी जन या जेठमलानी जन, मां एॾो माण्हू न आहे कि उन्हनि ते कॉमेंट कयां, पर हिकु एनालिसिस मुंहिंजो आहे, हू सिंधी हुया, पर छा सिंधी लीडर हुया छा? ही क्वेश्चन मार्क आहे। छो जो सिंधी लीडर हुअण ऐं सिंधी माण्हू हुअण ही ॾाढो वॾो फ़र्क़ु आहे। असीं अलॻि अलॻि पार्टियुनि में अलॻि अलॻि लीडर ॾिसूं था, सिंधी लीडर ॾिसूं था, पर छा उहे सिंधी मास लीडर आहिनि छा, जंहिंजे हिकु चवण ते सॼो हिंदुस्तान जो सिंधी हा चई पए कि मां हिन जे पोयां हलां थो पियो? त इन ते मां हिकु क्वेश्चन मार्क खणंदो आहियां एनी टाइम। त इहे कुझु ॻाल्हियूं आहिनि। ऐं सभिनि खां मां हाणे हिंद में सिंध ते अचां त हिकु पोस्ट कॉर्नॉलेज असां कंसेप्ट पढ़ाईंदा आहियूं। उहा पोस्ट कॉर्नॉलेज कंसेप्ट आहे, उन में अखर आहिनि POST COR
ऐं बी। त हिन में जेको बी आहे, आख़िरी जेको वर्ड आहे बी, बजट, अवां बजट ते चर्चा करे रहिया आहियो। पर छा प्लानिंग, ऑर्गेनाइजेशन, डायरेक्शन, कोऑर्डिनेशन ऐं रिपोर्ट इन ते वीचार थियो आहे छा? छो को भी प्रोजेक्ट आहे हिन उहो प्रोजेक्ट ने असां सक्सेसफुली पूरो करे सघंदासीं जॾहिं असां पोस्ट कार्ब जी हीअ कंसेप्ट असीं उते लागू कंदासीं। प्लानिंग अवां वटि ज़रूर हूंदी, ऑर्गेनाइजेशन मैनेजमेंट आहे तव्हां वटि, ऑर्गेनाइजेशन छो मां 2-3 एपिसोड अवां पहिरियों बि ॾिठा, उन में ऑर्गेनाइज ॾाढो वॾो रोल हूंदो आहे, पर रोल किथे त बि टुटल लॻे थो पियो। डायरेक्शन अवां वटि आहे, आनंद मनवाणी जी ऐं अवां जी 12 ॼणनि जी टीम आहे जेकी डायरेक्शन करे थी। कोऑर्डिनेशन तेसि ताईं हुअणु खपे जेसीं ताईं असांजो प्रोजेक्ट पूरो नथो थिए, पर उन में इंपॉर्टेंस इहा आहे कि जेकी मैनेजमेंट आहे उन मैनेजमेंट जी कॉमन सिंधी पीपल, मां कॉमन सिंधी पीपल जी ॻाल्हि थो कयां, मां कॉमन आहियां, मां मेज में आहियां, न कॉमन आहियां न हायर में आहियां। त कॉमन सिंधी पीपल जेको रूरल एरिया में रहे थो सिंधी, जेको मेट्रोपॉलिटन में सिंधी कैंप्स में रहे थो, असां 2 डिफाइंस कयूं हिते, सिंधी कैंप्स असां लॾ पलाण करे आयासीं ऐं पोइ ठाहियूं हर शहर में। उहे सिंधी कैंप्स, उन सिंधी कैंप्स में रहंदड़ गरीब खां गरीब माण्हूअ ताईं असीं पहुता आहियूं छा? त उहो हिकु वॾो सवाल आहे। सिंधु सिटी ठाहिणी आहे, पर सिंधु सिटी छा सिर्फ़ ज़मीनूं ख़रीद करण सां ठही सघंदी छा? छो ज़मीन ख़रीद करण, फार्म हाउस लाइ बि असीं ज़मीन ख़रीद करे सघंदा आहियूं। त सभिनि खां वधीक मेजर मूंखे जेको लॻे थो उन में पॉलिसी, प्लानिंग, पीपल ऐं प्रेज़ेंटेशन, इहे 4 शयूं जेसि ताईं असीं इम्प्लीमेंट नथा कयूं तेसि ताईं सिंधु सिटी ठाहिण लाइ असांखे चङी वॾी जफ़ाकशी करणी पवंदी। ऐं उन खां सभिनि खां वॾी ॻाल्हि आहे कि मां 1 लख भरे करे मां ज़मीन बुक कई, ठीकु आहे, पर मूंखे ज़मीन बुक करण खां पोइ छा मां उते रहण ईंदुसि? ऐं अगरि रहण ज़मीन जो उपयोग आहे, मां छो ईंदुसि हिते जॾहिं अगरि मूंखे उते रोज़गार मिलंदो? मां पंहिंजी नौकरी छॾे ईंदुसि छा? छो 1990 में यही ॻाल्हियूं ख़ासि करे थियूं। चङा साहित्यकार अचण जी कोशिश कनि पिया, पर न आया, के विया, के रहिजी विया। त रोज़गार ही वॾी हिकु शइ आहे कि जेका अव्हांखे कॉमन सिंधी पीपल घुराइण में या उते शिफ्ट करण में तव्हांखे सहूलियत थींदी। रोज़गार इन करे मां अव्हांखे निमाणी वेनिती कंदुसि त तव्हां पहिरियों सिंधी बिज़नेसमैन कहिड़ा जेके इंडस्ट्रियल बिज़नेसमैन आहिनि उन्हनि खे तव्हां ॻोल्हियो ऐं हुते उन ज़मीन ते, जंहिं ज़मीन ते असां सिंधी समाज वसाइण था चाहियूं, उते इंडस्ट्रियल एरिया तव्हां ठाहियो। इंडस्ट्रियल एरिया ठाहींदा त उते रोज़गार निर्माण थींदो। रोज़गार जॾहिं निर्माण थींदो तॾहिं ॿियूं सहूलियतूं पंहिंजे पाण ई अचणु शुरू थींदियूं ऐं असांखे कहिड़ो पीपल, सिंधी पीपल खणी वञिणो आहे पहिरियों उहो डिफाइन करणो आहे, जेको हुते क़ाइम जो रहे या जेको विजिट करण वञे। मां ॾाढो सटीक तरीक़े सां मां चवंदुसि, शाहूकार सिंधी ही विजिट करण वेंदो, रहंदो न, पर गरीब सिंधी जंहिंखे रोज़गार जी ज़रूरत आहे, अगरि तव्हां उनखे हितां शिफ्ट कंदा ऐं उते उनखे रोज़गार ॾींदा, उते उनखे घर ॾींदा, त उहो सिंधी उते शिफ्ट थींदो। मां रियलिटी में वञणु पसंदि कंदो आहियां। अव्हांखे ख़बर आहे उल्हासनगर मां सिंधी माइग्रेट था थियनि पिया। कारण छा? जंहिंखे असां सिंधु नगर चवंदा आहियूं, भले उहो एथेंटिक न आहे, भले उहो क़ाइदे में न आहे, पर छा सिंधु नगर मां माण्हू माइग्रेट छो था थियनि? उनजो कॾहिं वीचार कंहिं कयो आहे छा? मां रियलिटी मतिलबु जंहिंखे ग्रास रूट लेवल ते मां कमु कंदड़ माण्हू आहियां, इन करे मां हिते ॾिसंदो आहियां। चङनि शहरनि में तव्हां ॾिठो हूंदो सिंधी कैंप्स, जेके ओरिजिनल सिंधी कैंप्स हुयूं जिते माण्हू रहंदा हुआ 1990 ताईं, उते जेके शाहूकार थिया, उते जिन पैसो कमायो, उन्हनि सिंधी कैंप छॾी ऐं सिंधी कैंप खां ॿाहिरि विया, उहो हुतां माइग्रेट थिया। छो माइग्रेट? सिंधीअ खे वणे, निर्माण कयो आहे ॿियनि समाजनि में, ॿियो समाज सिंधी समाज ते विश्वास करे थो पियो, पर छा सिंधी समाज ते विश्वास करे थो छा? इहो बि हिकु वॾो सवाल निरंतर मुंहिंजे ज़हन में ईंदो आहे जॾहिं मां सोशल वर्क कंदो आहियां। जंहिं टाइम असीं दान घुरण वेंदा आहियूं कंहिंखां, त उहो पहिरियों त अहिड़ी नज़र सां ॾिसंदो आहे असांखे कि हिनखे दान न मां ॾियां। छो सोचींदो उहो? छो उहो सोचींदो कि ही माण्हू उन दान जो उपयोग उन ई दान लाइ कंदो छा? त चङा वॾा मसइला आहिनि।
त असांखे पहिरियों उहो मसइला ॻोल्हे करे उन्हनि जो हल कढणु ज़रूरी आहे ऐं उन खां पोइ असीं जेको प्रोजेक्ट आहे उन प्रोजेक्ट ते बराबरि वेंदासीं। छो मां सिंधी समाज खे चङनि अलॻि तबक़नि में विराईंदो आहियां। मुंहिंजो जेको दुलिया शहर आहे, हिन दुलिया शहर में रेलवे लाइन न आहे ऐं मां महसूसु कयो आहे जेके रेलवे में घुमंदड़ वॾा सिंधी आहिनि उहे दुलिया अचणु पसंदि न कंदा आहिनि। छो जो रेलवे न आहे। न करे त छा ओड़े सिटीअ में, छो मां आदिपुर थी आहियां, मां आदिपुर जॾहिं रिसर्च कयां पियो उन टाइम आदिपुर में हुयुमि। आदिपुर में बि ग़रीबत वधीक आहे, आदिपुर में बि ग़रीब आहिनि। उहे सिंधाला आदि गांधीधाम में उतां शिफ्ट थींदा आहिनि। छाजे लाइ? छो जो गांधीधाम में वधीक फैसिलिटियूं आहिनि, उते ई माइग्रेशन आहे। ऐं सवाल वॾो इहो थो थिए कि असां कश जेको वठूं था पिया उन कश में मां वेंदुसि, मुंहिंजो परिवार वेंदो। छो जो प्रॉब्लम इहो आहे, माइग्रेशन जो प्रॉब्लम आहे वॾो। छो जो जंहिं टाइम असीं अदल पनान करे माइग्रेशन थी करे हिते आयासीं त अवां सभिनी खे यादि हूंदो 1970 ताईं असांजे समाज वटि पैसो न हुयो। असांजो समाज दर बदर फिरे पियो। ऐं अव्हांखे ॼाण हूंदी, मूंखे जेको मां रिसर्च कयो हुन में दुनिया में जेके सिंधी आया उन्हनि खे जिन खे हिते रोज़गार मिलियो उहे हिते रहिया ऐं जिन खे रोज़गार न मिलियो उहे खेड़नि में विया, अञा गांवनि में विया, उते वञी उन्हनि पाण खे सेटल कयो। मां अहिड़ा गांव बि ॾिठा आहिनि जिते सिंधी ॿ आहिनि, ॿ परिवार सिर्फ़ु सिंधी, ऐं उन्हनि उते पाण खे सेटल कयो आहे। छा उहे ॿ परिवार वापसि पंहिंजे पाण खे उतां उथारे करे ॿिए हंधि वेंदा छा? त इहे चङा मसइला आहिनि। मां अव्हांजे साम्हूं मसइला रखिया आहिनि। इन्हनि मसइलनि जो जेसीं ताईं असीं जवाब न ॻोल्हींदासीं तेसीं ताईं आइडियलिज़म खां रियलिज़म ताईं न पहुचंदासीं। असां विच में आहियूं। असां सपनो ॾिठो आहे, सपने ते प्रक्रिया करे रहिया आहियूं, पर प्रक्रिया जेकी मां तव्हांखे चई पोस्ट कार्न नाले जी जेकी मुंहिंजी कंसेप्ट आहे असांजी पॉलिटिकल साइंस में, उन लिहाज खां असीं अॻिते हली रहिया आहियूं छा, इनखे ॾाढो सम्झणु ॾाढो ज़रूरी आहे। ऐं सिर्फ़ु असांखे हवा में ॻाल्हियूं न चालू आहिनि, पर रियलिटी में बि ॻाल्हियूं चालू आहिनि। तव्हां ज़मीन जो प्रोजेक्ट ॾाढो वॾो सुठो खणी आया आहियो, पर इन में पैसा केरु लॻाईंदो? तव्हां कंपनी खोली आहे, तव्हां हुनजा शेयर्स विकिया आहिनि, पर जेके शेयर विकिणींदा उहे मालिक थींदा। छा सिंधी जनता मालिक थींदी? छा सिंधी कॉमन पीपल मालिक थींदो? अगर सिंधी कॉमन पीपल मालिक न थींदो त सिंधी कॉमन पीपल अगर मालिक न आहे त उते सिंध कीअं वसंदो? इहो बि हिकु वॾो सवाल आहे। त इहे चङा सवाल मुंहिंजे मन में आहिनि, पर मूंखे हिकु ॻाल्हि सभिनि खां बहितरीन लॻी, उहा इहा लॻी कि हिकु मक़सदु सुठो आहे ऐं उन मक़सद जे लिहाज खां जेकी अवां मूं मां अपेक्षा रखंदा, मां उहे अपेक्षा ज़रूरु अवां जे अॻियां पूरियूं करण जी कोशिशि कंदुसि। छो जो मां नंढे शहर में आहियां ऐं नंढे शहर जूं जेके मिडल क्लास सिंधी फैमिलियूं आहिनि या लोअर क्लास सिंधी फैमिलियूं आहिनि, मां उनखे रिप्रेज़ेंट कंदो आहियां ऐं उनजे मन जी मां ॼाणींदो आहियां। छो जो असां दुनिया में चङा सिंधी लॾ पलाइण करे ॿिए शहर में आहिनि, पर उते उन्हनि जो जेको चइबो आहे अजो लटो न लिखियलु हो, इन करे वापसि मोटी आया। त छा ईअं बि थी सघंदो छा अगरि असीं उते ज़मीन वरितीसीं ऐं उते वियासीं ऐं उते मूंखे मज़ो न आयो त छा मां वापसि लॾ पलाइण कंदुसि? त इहे लॾ पलाइण जूं ॾाढी वॾियूं हक़ीक़तूं आहिनि। छो जो हिकु शहर मां जिते वसियल आहियां, मां अगरि उहो छॾे वञा थो त मां 50 साल पोइ हिते वञा थो। असीं जंहिं टाइम सिंध छॾीसीं, लॾ पलाइण कईसीं, त असां सदियूं खोए छॾियूंसीं। असांजो इतिहास विञाए छॾियोसीं। जेके बि हिते साहित्यकार वेठा आहिनि, मां उन्हनि खां पुछणु चाहींदुसि पॉलिटिकल हिस्ट्री, सिंधी समाज जी पॉलिटिकल हिस्ट्री छा असां नंढी असांजे नई टहीअ खे ॾिनी आहे छा? असां साहित्य ॾिनो आहे, पर पॉलिटिकल हिस्ट्री ॾिनी आहे छा? जेसीं ताईं असीं पॉलिटिकली हिस्ट्री पंहिंजी न पढ़ंदासीं तेसीं ताईं असांजे जहन में सिंबोलिज़म नाले जी शइ न ठहंदी ऐं उहा ठाहिण लाइ असांखे पॉलिटिकल हिस्ट्री ॾियणु ज़रूरी आहे। पॉलिटिकल हिस्ट्री मतिलबु असां जे मथां कहिड़ा अत्याचार थिया, सिर्फ़ु एतिरो न त असां पॉलिटिकली स्ट्रॉन्ग घणा वियासीं। अगरि वियासीं त उहो ॿुधाइणु ज़रूरी आहे। छो नई टहीअ खे कुझु ख़बर ई न आहे ऐं नई टहीअ खे जेसीं ताईं असीं ॾियूं नथा पिया तेसीं ताईं उहे असांखे मोट में न ॾींदा। इन करे मथां मां चवंदुसि हा हिन में सिंध खपे, पर जॾहिं सिंध ठहंदी त छा मां पंहिंजो शहर, पंहिंजो परिवार, पंहिंजो स्थापित थियल जेको अजो लटो आहे उहो छॾे वञणु चाहींदुसि छा? इहा ॾाढी वॾी सोच जी ॻाल्हि आहे, इन ते सोचणु ज़रूरी आहे। ऐं मां हिकु नंढी सी कविता चई करे मां पंहिंजे वाणी खे विरान ॾींदुसि। जेको असांजो अखंड सिंधी सेवा फाउंडेशन सां असां ठातो आहे, उन लाइ मां हिकु
कविता लिखी हुई, उहा कविता असांजे सिंधी समाज ते बि मुंहिंजे ख़्याल सां लागू थिए थी। उन जो नालो आहे अखंड सिंधी सेवा। मुंहिंजे कविता जो नालो आहे अखंड सिंधी सेवा। अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं, अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं, सिंधियुनि खे हिक माला में जोड़े, समाज में लिखियल मोतियुनि खे ॻोल्हे, सिंधियत जी जोत जगायूं। अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं, सिंधियुनि खे हिक माला में जोड़े, समाज में लिखियल मोतियुनि खे ॻोल्हे, सिंधियत जी जोत जगायूं। अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं, नई टेहीअ खे पंहिंजो इतिहास ॿुधायूं, नई टेहीअ खे पंहिंजो इतिहास ॿुधायूं, रीतियुनि रिवाजनि खां रूबरू करायूं, रीतियुनि रिवाजनि खां रूबरू करायूं, इनकलाब जो नओ जोश जगायूं। हे जेको हिंद में सिंध आहे न, इहो इनकलाब आहे, ऐं हिन इनकलाब जो जोश जगाइणो आहे। जेको असांजो समाज आहे, समाज जा नंढा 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 जेके नवां नवां नौजवान आहिनि, जेकी नई टेही आहे, उन में इनकलाब जो जोश जगाइणो आहे कि असांजो वसाइणो आहे, ऐं उहो सिंध किथे वसाइणो आहे? हिंद में वसाइणो आहे। इन करे इनकलाब जो जोश जगायूं, अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं, लिपीअ जे झगड़े खां समाज खे बचायूं। अवां सभिनी खे ख़बर आहे, इंदिरा पूनावाला ऐं वीना श्रृंगी जी खे ख़बर आहे कि 1970 खां पोइ इहो वॾो सवाल उथियो आहे, देवनागरी ऐं अरबी सिंधी। मां ॿई ॼाणिया, मां अरबी सिंधीअ में पढ़ियल आहियां, MA अरबी सिंधीअ में कई आहे, त ॾाढो अफ़सोस थींदो आहे इन ॻाल्हि जो कि असां हुन ते बि विढ़ंदा आहियूं। छा असां सिंध में हुजूं हां त छा लिपीअ जो झगड़ो हुजे हां? असां अगरि माइग्रेट न थियूं हां, हिते ई रहूं हां, त छा लिपीअ जो झगड़ो थिए हां? असांखे अरबी लिपी पढ़णी पए हां, जीअं अॼु हुते सिंधी लिपि चवंदा आहिनि हुनखे। पर हिंद में असां पाण खे हिंदू सॾाइण लाइ अरबी मां असां देवनागरी में कन्वर्ट था थियूं पिया। इन करे लिपीअ जे झगड़े खां समाज खे बचायूं, हिक ॿिए खे जोड़े, हिक ॿिए सां जुड़ी, हिक ॿिए खे जोड़े, हिक ॿिए सां जुड़ी, समाज में ॿधीअ जो पैगाम पहुचायूं। अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं। राजा ॾाहिर जी वीरता जूं, राजा ॾाहिर जे वीरता जूं, हेमू कलाणीअ जे क़ुर्बानीअ जूं, राजा ॾाहिर जे वीरता जूं, हेमू कलाणीअ जे क़ुर्बानीअ जूं, संत कंवरराम जे मिठी वाणीअ जूं, सिंधियुनि खे एहसास करायूं, सिंधियुनि खे एहसास करायूं। अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं, अचो त अखंड सिंधी सेवा जो वचन निभायूं। जय झूलेलाल। ऐं मूंखां को बि अव्हांखे सवाल पुछणो हुजे त ज़रूरु पुछी सघंदा आहियो। संतोष जी, मां पंहिंजे वाणी खे विराम ॾियां। एतिरो ॿुधाए छॾियो आहे जो सभु हिक चित थी तव्हांखे ॿुधी रहिया हुआ। ऐं हाणे तव्हांजे सवालनि जा के जवाब आनंद भाई ज़रूरु ॾींदो, छाकाणि त तव्हां जेके सवाल पुछिया त भई छा हीअं थी सघंदो या हूअं थी सघंदो, त मुंहिंजे ध्यान में आयो त आनंद तमामु सही नमूने तव्हांखे उहो सभु ॿुधाए सघंदो। आनंद जी सिर्फ़ु 5 मिंट खणो, छो त असांजा ब्रह्मानंद जी बि वेठा आहिनि। 5 मिंट में हुननि जे सवालनि जा जवाब जो जेके हुननि चया आहिनि, ऐं तमामु सुठे नमूने हुननि कविता पढ़ी आहे, बढ़िया बढ़िया, तमामु सुठी, हर का शइ खे तव्हां कवर अप कयो आहे। तव्हांखे सचपच वाधायूं हुजनि संतोष जी। ऐं हाणे आनंद भैया तव्हां सवालनि जा जवाब ॾियो संतोष जी। हा जी, त संतोष जी जेकी बि का ॻाल्हि लकीर सां हटकर थींदी आहे या थोरी नई लॻंदी आहे या थोरी कठिन लॻंदी आहे, त उन बारे में संशय थींदो आहे मन में कि भई इहे कमु थींदो कि न थींदो। पर जॾहिं जेको सुलभ शौचालय जेको भारत में ठाहिया, उनजा मिस्टर पाठक जो हुआ, उन्हनि शुरूआत कई, त हू ब्राह्मण हुआ। ऐं ही ओॾी महिल गंदो मेलो खणी करे लेडीज़ या जेंट्स मथे ते खणी वेंदा हुआ। ऐं शौचालय अहिड़ा पूरे भारत में कोन हुआ, त हुननि शुरूआत कई। त हू ब्राह्मण थी करे त हुननि खे जात वारनि हुनखे जात खां ॿाहिरि कढी छॾियो कि तूं ब्राह्मण थी करे शूद्रनि जो कमु पियो करी, तूं जेको आहे दलितनि जो कमु पियो करी। ऐं उन्हनि जे घर हू 3 महीना वञी उन्हनि जे दलितनि जी बस्ती में रहिया कि भई ॾिसूं हिन जी प्रॉब्लम्स छा आहिनि। त हुनखे ॾाढो लॻो कि यार ही बि त इंसान आहिनि ऐं हिननि खे त जीअण जो हक़ आहे, त ही वीचारा अहिड़ी लाइफ छो पिया जीअनि। त हुन अॼु अहिड़ी शुरूआत कई जंहिंमें अॼु असांजे भारत में, उन खां पोइ मोदी जी उहा ॻाल्हि खे अॻिते वधायो
त अॼु उहा प्रॉब्लम सॉल्व थी चुकी आहे क़रीब क़रीब। त इहा ॻाल्हि केर बि हिकु माण्हू शुरूआति कंदो आहे, जीअं वर्गीस कोरियन अमूल जॾहिं इंडस्ट्री लॻाई त माण्हुनि खे विश्वास कोन हो कि यार हीअ चरियो माण्हू आहे, छा थो करे, भई खीर वठंदो ईंदो, खीर मां ठाराईंदो, प्रोडक्ट कंदो, ही कंदो। अॼु क़रीब सम्झो 14 लख परिवार हुन सां जुड़ियल आहिनि, जिन खे डायरेक्ट प्रॉफिट पहुचे थो। त इहा ॻाल्हि शुरूआत में असंभव पई लॻी। त हर का ॻाल्हि जेकी आहे उहा शुरूआत में असंभव लॻंदी आहे। ऐं तव्हां ॾाढो सुठो ॿुधायो कि भई हर ॻाल्हि में प्लानिंग खपे, दूरदृष्टि खपे, हुन लाइ टीम खपे ऐं हुन लाइ रिसोर्सिस खपनि। ऐं इहे सभु ॻाल्हियूं असांजे ध्यान में आहिनि ऐं इहे सभु असां गॾु कयूं पिया, छो त असां अञा इनिशियल स्टेज ते आहियूं। ऐं जेकी तव्हां ॻाल्हि चई न कि भई हुते माण्हू अची छो रहनि, इहा ॻाल्हि बि सही आहे, छो अची रहनि। जेके सुखा सवला वेठा आहिनि त उहे छॾे छो ईंदा। त असां चयूं था भई तव्हां भले सुखा रहो, पर तव्हांजी अगरि इंडस्ट्री आहे त हिकु इंडस्ट्री हिते लॻायो, तव्हांजो अगरि वापारु आहे त हिकिड़ो धंधो हिते बि शुरू कयो, तव्हांजो अगरि पैसो तव्हां वटि वधीक आहे त हिते कुझु मकान ठाहे, भई भले तव्हां छुट्टियुनि में अची रहो या वरी माण्हुनि खे ठाहे करे किराए सां ॾियो, या वरी तव्हांखे भई रोज़गार कोन्हे, धंधो कोन्हे। अहिड़ा असांजा क़रीब 20% सिंधी अञा बि अहिड़ी हालत में आहिनि। तव्हां अजमेर ॾिसो, भोपाल ॾिसो, नंढनि शहरनि में ॾिसो, घणेई अहिड़ा वीचारा ग़रीब आहिनि जेके भाॼी पिया कनि, ठेलो पिया हलाइनि, उन्हनि खे घर बि कोन्हनि पंहिंजा, न को रोज़गार आहे। अहिड़ा माण्हू असां चाहियूं था हिते शिफ्ट कयूं ऐं उन्हनि खे असांजा कुझु भाउर अहिड़ा आहिनि जेके चवनि था असीं उन्हनि खे फ्री मकान में ॾींदासीं, हू ज़िंदगी भर हुते फ्री रही सघनि था, विकिणी नथा सघनि। जॾहिं अगरि हू छॾे वेंदा त हू सरेंडर करे वेंदा कंपनी खे। त अहिड़ा असां वटि स्पॉन्सर आहिनि जेके उन लाइ तयारु आहिनि। ऐं ॿी ॻाल्हि आहे कि थी सघे थो हिकु कोशिशि आहे कि भई जीअं पाकिस्तान में 20 लख अञा बि हिंदू सिंधी आहिनि ऐं हुते जी हालतूं सुठियूं कोन्हनि, त थी सघे थो 5 लख खण सिंधी हिते असीं हिकु जॻह ते अगरि वसाए सघूं त हुननि खे वीचारनि खे पूरी हिंदुस्तान में भटकणो कोन पवंदो। हींअर जेके सिंधी अचनि था पाकिस्तान मां, उहे दिल्लीअ में, इंदौर में या घणनि जॻह ते कैंपनि में रहिया पिया आहिनि, सुठी हालत कोन अथनि, हुननि जी परेशानियूं आहिनि ॾाढियूं हुननि खे। त इहे ॻाल्हियूं अगरि असीं ध्यानु ॾींदासीं गवर्नमेंट जे सहयोग सां, हिते असीं अगरि हुननि खे वसाए सघूं त इहो हिकिड़ो वॾो कमु थींदो कि भई असांजा हिंदू भाउरनि खे असां हिते वसाए सघूं। त इहे सभु ॻाल्हियूं ध्यान में रखी करे, ऐं तव्हां सही ॻाल्हि चई कि हीउ हिकिड़ो इनकलाब आहे ऐं इनकलाब जेको आहे न उहो ॾाढो वॾो शब्द आहे ऐं वॾी कुर्बानी घुरंदो आहे। इनकलाब ईअं फ्री में कोन मिलंदो, त हिन में पूरे समाज जो सहयोग खपे। असां त कोशिशि कयूं पिया, पर असां थी सघे थो असांजा जेके नई अचण वारी पीढ़ी आहे उहा हिननि सपननि खे पूरो करे असां अहिड़ो ॿिज विझी वञूं, अहिड़ो वण खड़ो करे वञूं जंहिंजा फ्रूट्स जेके आहिनि अचण वारी पीढ़ियुनि खे मिलनि ऐं असांजी भाषा संस्कृति वधी सघे ऐं हिकु जॻह ते असां हुनखे स्थापित करे सघूं। त जीअं चंदा चयो भई असांजो को अहिड़ो ॻोठु थींदो जेको अहिड़ो प्रांत थींदो कि असीं चऊं छुट्टियुनि में असां पंहिंजे ॻोठ था वञूं। हा साईं, चओ सतीश भाई, चओ डॉक्टर साहब। संतोष जी, जी तव्हांजा जी जेके वीचार आहिनि तमामु अहिड़ा विचार जोगा आहिनि जो मूंखे लॻे थो उन्हनि जी ज़रूर नोट कया हूंदा ऐं तव्हांजे असांखे सहयोग जी ज़रूरत पवंदी, छो त पॉलिटिकल साइंस जेका तव्हां चओ था उहा हिकु अहिड़ी शइ आहे जेका सभिनी जे वस जी ॻाल्हि कोन्हे का। इन में तव्हां मास्टरी कई आहे, इन में तव्हां प्रोफेसर आहियो ऐं इन में तव्हां पढ़ाईंदा आहियो, PhD गाइड वग़ैरह सभु आहियो, पर असांखे अगरि कानी ॼाण कोन्हे त असांखे तव्हांजे उन्हनि वीचारनि जी ॼाण ज़रूर पवंदी ऐं आनंद जी पक ई पक मूंखे लॻे थो असां हिननि खां इहा सहायता वठंदासीं। त हाणे छा करियूं अगरि असांखे सच में बि नथो अचे, छो त इहे सभु पॉलिटिकल साइंस हिकु अहिड़ो सब्जेक्ट आहे जेको ज्ञानी सम्झंदा। तव्हां ॿुधायो छा पिया चओ संतोष जी, तव्हां कुझु चओ पिया? दीदी हिकु ॻाल्हि मूंखे चवणी इहा कि हिकु बहितरीनु ॻाल्हि आनंद जी चई, मां पर थोरो सो वापसि बैक में वञणु चाहींदुसि। 1600 सदीअ में बावलपुर हिकु रियासत ठही, अव्हांखे ॼाण हूंदी। सिंध ऐं पंजाब जे विच में हिकु बावलपुर रियासत आहे
जंहिं टाइम सिंधी माइग्रेट थिया त उहे बावलपुरी बि उतां माइग्रेट थिया। ऐं अव्हांखे अगरि मां ॼाण ॾियां, हिंदुस्तान में धुलिया, जालना, औरंगाबाद, अमरावती ऐं हरियाणा से ही बावलपुरी आहिनि। ऐं अव्हां सां बि हू जुड़ियल आहिनि, छो जंहिं टाइम हू दिल्लीअ में ईंदा आहिनि, जंहिं टाइम हू मुंबई में वेंदा आहिनि त हू पाण खे सिंधी सॾाईंदा आहिनि। ही बावलपुर जेको आहे उहो बावलपुर बि हिकु सिंध जो ई हिसो आहे। अगरि ॾिठो वञे त उहो 1600 सदीअ में बावलपुर रियासत ठही, ऐं ही बावलपुर रियासत ठाहिण वारो जेको हुयो उहो शिकारपुर जो बावल खान नाले जो सिंधी हुयो। उन बावल खान खे लॻंदो कि मुंहिंजी पंहिंजी हिकु रियासत हुजे, उन रियासत लाइ उन ज़मीन ॻोल्ही। मां वापसि आनंद साहिब खे उहो बावल खान आनंद साहिब में ॾिसां थो पियो, छो ही बि उन ई तर्ज सां सिंध जेकी आहे उहो हिंद में ठाहिण जी कोशिशि था कनि। जेके बावल खान हुया उन्हनि हिकु जंगल, जेके मां वापसि तव्हां रणपट ॻोल्हियो आहे, हुननि जंगल ॻोल्हियो पंजाब ऐं सिंध जे विच में, ऐं हुन जंगल में उतां पोइ शिकारपुर मां सिंधी वठी विया, ऐं जेके पोइ बावलपुरी सॾाइण लॻा पाण खे। त मुंहिंजो चवण जो मतिलबु इहो आहे, मां सवाल इन करे रखिया छो जो सवालनि जो जवाबु ॻोल्हींदासीं त उहे सवाल पंहिंजे पाण हल थींदा, ऐं जेके तकलीफ़ूं, जेके हर्डल्स असांजे प्रोजेक्ट में अचनि थियूं उहे दूर थींदियूं। छो जो सवालनि जो जवाबु ॻोल्हींदासीं त असीं अञा अॻिते वेंदासीं। उन लिहाज़ खां मुंहिंजा सवाल रखिया। ऐं ॿी ॻाल्हि, कॉमन पीपल, मां वरी वापसि सिंधी कॉमन पीपल ते ईंदुसि जेको ज़मीन स्तर ते आहे। ईअं आनंद साहब चयो कि लोड गाॾी हलाईंदड़ सिंधी, रिक्शा हलाईंदड़ सिंधी, या जिन वटि रोज़गार न आहे अहिड़ा सिंधी, अहिड़नि सिंधियुनि खे अव्हांखे कैप्चर करणो पवंदो, छो जो इहे स्थलांतरित थी सघंदा आहिनि, इहे माइग्रेट थी सघंदा आहिनि। जेके ऑलरेडी फुलफिल आहिनि पाण में, जेके ऑलरेडी पैसो जिन कमायो आहे, जिन जो प्रस्त ठहियल आहे ऑलरेडी, उहो शिफ्ट न थींदो। मां एकदमि रियलिटी में तो अव्हां सां ॻाल्हाइण चाहियां। इंदिरा पूनावाला शिफ्ट थींदी अगरि रिटायर्ड आहे त, अगरि रिटायर्ड न आहे, अगरि हुनजो पूना में पूरो जो पूरो वर्चस्व आहे त हू छो माइग्रेट थींदा? हा, पूना में रहंदड़ जेको ग़रीब सिंधी आहे उहो माइग्रेट थी सघंदो आहे, ऐं जॾहिं असांजो सिंध ठही वेंदो पोइ असां जहिड़ा शाहूकार बि माइग्रेट थींदा, उन में को हर्ज न आहे। पर नई जंहिं टाइम असीं कोशिशि कंदा आहियूं तंहिं टाइम मां उहो ई चवां, बावल खान जो अगरि तव्हां इतिहास ॾिसंदा त बावल खान सिंध शिकारपुर जा गुंडा, शिकारपुर जा चोर, शिकारपुर जा ग़रीब, इहे सभु पहिरियों शिफ्ट कया, ऐं जॾहिं ॿाहिरि वसी वियो तॾहिं पोइ असां जहिड़ा जेके चइजनि शाहूकार उहे सिंधी बि उते शिफ्ट थिया। पर सभिनि खां वॾी हिकु इम्पोर्टेंट ॻाल्हि जेकी आहे, तव्हां इंडस्ट्री खड़ी कंदा त नगर पंहिंजे पाण ई ठहंदो। छो जो ॾिसो, जिते इंडस्ट्री आहे, जिते कारखाना आहिनि, उते अव्हांखे नगर वसाइण जी ज़रूरत न आहे, उते पंहिंजे पाण ई नगर वसंदो आहे, छो जो माण्हू शिफ्ट थींदा आहिनि। तव्हांखे वॾनि जेके सिंधी इंडस्ट्रियल आहिनि उन्हनि सां ॻाल्हाए करे उन एरिया में इंडस्ट्री तव्हांखे बर्पा करणी पवंदी पहिरियों, ऐं बर्पा कंदा पोइ अव्हां रोज़गार लाइ उन्हनि खे कमिटमेंट कयो कि रोज़गार लाइ तव्हांखे सिंधी रखणो पवंदो। छो जो अॼु मां ॾिठो आहे, मां रिसर्च कई आहे, तव्हां अहिड़ा चङा सिंधी दुकानदार ॾिसंदा, बिज़नेसमैन ॾिसंदा जिते सिंधी नौकर न आहे, जिते लोकल माण्हू नौकर आहे। तव्हां चेकआउट कंदा, रिसर्च कंदा कि सिंधी दुकानदार वटि छा सिंधी नौकर आहे ग़रीब? न, उते तव्हांखे लोकल पीपल नौकर ॾिसण ईंदो। त जेके असांजे समाज में चङियूं उणायूं आहिनि असांजी सिंधी समाज, असां चवंदा आहियूं, फ़ख़ुर सां चवंदो मां सिंधी आहियां, पर मां रूरल एरिया में ॾिठो आहे, मां जंहिं एरिया खे रिप्रेज़ेंट कंदो आहियां उते ॾिठो आहे सिंधी ग्राहक न खपे। छो न खपे? उन पोयां जो कारण ॻोल्हणो पवंदो। मां सिंधी आहियां, फ़ख़ुर सां चवां थो, पर मां सिंधी ग्राहक कंदुसि छा न कंदुसि? त जंहिं टाइम इहे चङा मसइला असीं सॉल्व न कंदासीं, उन्हनि जा जवाब जेसीं ताईं असीं न ॻोल्हींदासीं, मां ईअं नथो चवां सिंध न ठहंदी, मां त तव्हांखे चयो आइडियलिज़म ऐं रियलिज़म जे विच में असां आहियूं। असां सपनो ॾिठो आहे, उन सपने खे पूरे करण जी प्रक्रिया में आहियूं, ऐं उनखे रियलिस्टिक में ज़मीनी स्तर ते तॾहिं असां पूरो कंदासीं जेसीं ताईं असां सवालनि जा जवाब न ॻोल्हींदासीं। जी, जय झूलेलाल। तमामु सही चयव। तव्हांजो सभु ॻाल्हियूं आनंद भैया नोट कनि वेठा, ऐं वक़्तु पवंदे तव्हां खां वरी असां पुछंदासीं, या थी सघे त वरी हिकु दफ़ो तव्हांखे घुराए करे ॻाल्हियूं कंदासीं। त ब्रह्मानंद जी